मरियोड़ा बीनणी, काई हुगो, इत्ता जोर जोर हाका कियां करो? अरे माँ, अरे माँ, अरे माँ, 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 माँ। अरे माँ, काई है माँ कि मैं जद ज्यादा राजी होती हूँ ना, तो जदी मैं जोर जोर से गळा फाड़ फाड़ के चिल्लावती हूँ। अरे माँ, थाको ध्यान कोनी है काई? हरियाली तीज आवणे वाळी है ना सामने हमें, हैं? वो छोटोड़ी तीज जको बोलते हैं जिको, आवणे वाळी है पछे। हाँ, तीज आबा वाळी है ना अब तो छोटोड़ी। हाँ, तो देखो, हरियाली तीज के वास्ते म्हारी माँ ने थैला भर के सामान भेजा है म्हारे वास्ते। हैं, थाकी माँ सामान भेज्यो तीज को? देखो। हाँ माँ, ये सगळा सामान म्हारे पीर से आया है, पीर से। हैं, कुण लेर आयो तो? कुण पछे काई माँ, मेरा भाई आया था लेके, वो दे के गया है अबार अबार ही। हैं, थारो भाई आयो तो? ए तो थारे भाई ने नाश्तो करायो कि नी करायो? हैं, चाय पाणी पायो कि नी पायो? बारे बैठक वाळा कमरा में बिठा देता। अरे माँ, हमें चाय नाश्ते की रामायण कौन करता है? और बियां भी वो कह ही रहा था कि म्हारे मोड़ा हो रहा है। माँ, अठे से ही तो आवता है, जोधपुर के मायने से ही तो मोटरसाइकिल लेके है, काई चाय नाश्ता करावणा। मैंने बोला, तू तो सामान दे दे, जा पाछा। ओ, नाश्तो तो करावणो है तो पछे। हाँ, उसको जावा दो ना माँ, वो तो सारा दिन चाय पीवता ही रहता है। आपां तो सामान देखते हैं। हाँ, दिखाओ, दिखाओ, काई भेज्यो थारी माँ है? थारी माँ ने तो घणा सारा सामान भेजा है माँ, पूरा थैला भर के भेजा है। हैं भाई, ब्याण सी खर्चो करे, बेजा खर्चीला है थाणा मायत तो भाइयो। हाँ, जदे ही तो माँ, मैं लाडली बेटी हूँ, पछे मैं थाको दिखावती हूँ, काई काई भेजा है जको, रुको। हाँ। मम्मी जी, मैं या पूछे कि एक तो खाणा के मायने भिंडी की सब्जी बणा दूं, एक आ छोटोड़ी बीनणी तो है ना, आपका मन ऊं कदे कोई काम कर ही कोन सके। सारो दिन जण देखो जण बस यार, मम्मी जी ओ करूं कि मम्मी जी इयां करूं कि, कदे कोई काम खुद का मन ऊं ही कर लिया करो। सगळी बीनणियां म्हारे जेड़ी चोखी थोड़ी होती है माँ पछे। एक और काई बणाऊं? अब चोखो भिंडी की सब्जी बणा दी तो एक दाळ और बणा दियो आगी है, पर रोटी है ना गरम गरम ही बणाजो, खावां जी टेम का। एक एक रोटी तवा पर उतरती उतरती एक एक रोटी खावांला मैं तो ऊनी ऊनी। हाँ माँ, मैं भी गरम रोटी ज खाऊंगी माँ, ठंडी रोटी गळे से नीचे कोनी उतरती है म्हारे तो। ठंडी रोटी नी भावे म्हाने। हाँ, थेपड़िया थेप पर बेली मती रखजो। मैं माँ, छोटोड़ी बीनणी काई करती है, रोटियां बणाय के टिफिन में डाल के रख देवती है। मैं जदी खावती हूँ तो म्हारे तो डूंजा आय जावता है। मैं ठंडी रोटियां कोनी खाऊंगी माँ। हैंग जणा गरम ही खावांला, तो बी टेम का खावां नी जी टेम ही बणाईजो। ए माँ, छोटोड़ी बीनणी के पीर से तीज का सामान कोनी आया है, छोटोड़ी तीज का सामान? मोटोड़ा बीनणी, थे ही क्यान की बातां करो है? तीज को सामान और छोटोड़ी के बीनणी, मंगता है ईंका पीरिया, मंगता। ए तीज तिवारां के मायने तो रईस हुवे जका जाणे, ठोड़ ठिकाणा आळा जाणे। ए भिखारी काई जाणे? कीं कोन जाणे, कीं कोन जाणे। ए जका ब्याव ही चोखो कोन करियो, ब्याव में ही सावळ थाळी के मायने रुपया कोन रख्या, चोखो दायजो कोन दियो। ए तीज तिवारां पर काई भेजबाळा है? कीं कोन भेजबाळा। मैं तो उडीकूं ई कोनी एका पीरिया को कीं, मैं तो उडीकूं ई कोनी, मैं तो आस ही कोन राखूं एका पीरिया की कीं। म्हारे पीरिया तो घालते हैं माँ, घणी सारी चीजें घालते हैं। जेठाणी जी, थाके पीर ऊं तीज आई है कीं? हाँ, आया ना, ये देखो थैला भरीज के आया है, म्हारा भाई अबार ही दे के गया है। हाँ, देखो थैलो भरीज सामान आयो है, एको भाई लेर आयो देबा वास्ते, समझ्या? हैं? थाके पीर ऊं आयो कदी आज तक? अबार ही आया था मोटरसाइकिल लेके पावटा से, पूरा इतना मोटा थैला भर के भेजा है म्हारी माँ ने। अरे काई भेज्यो है भाई थाकी माँ थैलो भर? अरे जीजी, म्हाने भी तो बताओ, काई भेज्यो है? आओ, आओ जीजी, बैठो। मोटोड़ी बीनणी की माँ पीर ऊं सामान भेज्यो है। तीज आवे पछे हरियाली तीज सामी है, जो तीज के वास्ते सामान भेज्यो है। एको भाई अबार देर गियो, भाई तो रुक्यो ही कोनी, देखो चाय पाणी कोनी पी, निकळ गो। काम है पछे है, मैं कन कठे टाइम पड़िया लाया कने, जो हाथों हाथ निकळ गो। सामान देर गियो, देखो नी इतो मोटो थैलो भर भेज्यो है, मैं तो ओई देख्यो ही कोनी, हाल तो देखे ही। अच्छा, हरियाली तीज के वास्ते। चोखो रियो, थे ही आयगा, थे ही देख लो। मोटोड़ा बीनणी दिखाओ तो सही, काई काई भेज्यो है थाकी माँ, दिखाओ। हाँ माँ, दिखावती हूँ। माँ देखो, आ तो साड़ी है माँ, हरा रंग की साड़ी है। मैंने म्हारी मम्मी को बोला था, म्हारे हरा रंग की साड़ी भेजणा, म्हारे वास्ते हरा रंग की साड़ी भेजी है माँ। ओ साड़ी देखो तो अठीन दो, देखो देखो, सावळ देखणा माँ, खराब मत कर देवणा है। ओ भाई, जॉर्जेट की है जीजी, जॉर्जेट की। हाँ, चोखो है कपड़ो, बढ़िया है कपड़ो, भारी है भाई, महंगी है साड़ी, महंगी है। हाँ। अरे वाह भाई, साड़ी तो बहुत बढ़िया भेजी है ब्यान जी, हैं? हाँ। नी, मोटोड़ी बीनणी का पीरिया चोखा ही करावे जीजी, हमेशा ही बढ़िया ही करावे काला पीरिया। म्हारे पीरिया हमेशा चोखा कपड़ा ही खरीदते हैं जीजी बाई सा। तो, हैं, ए हल्का फुल्का उतरियोड़ा पूर तो छोटोड़ी बीनणी का पीरिया ही करावे। चोखी है भाई, बढ़िया पेरे जिसी है, पेर लीजो है, के करा दीजो फोल पीकू, पेर लीजो थे तो ल्यो। ए देवरानी जी थे भी देख लो है, नी तो पछे कठे निजर लगाई देवोगे है ना, ई वास्ते देख लो सावळ है। हाँ, थुथकी नाख द्यो, है, ये जीजी है, मायलो जीव बळे जण निजर लाग ही जावे, थुथकी नाख दीजो, चोखी है इसी बढ़िया भरियोड़ा काम की। काई है जीजी, कहने छोटोड़ी बीनणी का पीरिया तो कदे ही कोई चोखी चीज भेजे ही कोनी, साची के मायने, कदे ही बार त्योहार, कदे ही, हैं। चूड़ियां भी भेजी है सागे, हरा रंग की तो काई है, म्हारे कने पड़ी है ना मां, तो मैंने कहा था मोती वाली चूड़ियां भेजना, मैं मैचिंग कर लूंगी साथ में। देखो, ये भी भेजी है, तो थे मोती की चूड़ियां ही भेजी है, चोखी है, चोखी है, थाका हाथ में वो भी बढ़िया है, बढ़िया चोखी है ना, थुथकी नाख देवणा है। हाँ, थाके वास्ते भी ड्रेस भेजा है। म्हारे वास्ते? जीजी देखो थे, अठीन देखो, मम्मी ने फोन पे बताया था म्हारे को कि एक लाल रंग का ड्रेस भेजूंगी, वो थारी सासू को दे देवणा। इके ऊपर पर्ची भी घाल्योड़ी है, सासू जी के भेस, थाके वास्ते। जीजी कॉटन को सूट है बढ़िया। हाँ, सिवार पेरो जिस्यो, देखो म्हारे वास्ते है। इसो चोखो भेज्यो भाई जीजी, मने तो चोखो लाग्यो। हाँ, ड्रेस भी अच्छी भेजी है थारे। भाई, थाके माँ तो बेजा मान राख्यो म्हारो है, मोटोड़ा बीनणी। देखो जीजी कितो मान करियो म्हारे, आपकी बेटी के भेजियो और म्हारे ही भेजियो। म्हारे पीरिया हमेशा चोखे कपड़े भेजते हैं। ब्याण हुए तो इसी हुए, साची के मायने है। नी तो भाई बेटो तो एक और परणायो जीजी, पर हाल तक बीका तो सासराला को कोई चोखो बेस पेरियो नी मैं तो। हाँ जीजी बाई सा, माँ का है ना मुंडा कोनी है चोखा बेस पेरने का, फेर भी म्हारी मम्मी हमेशा चोखा बेस भेजती है माँ के वास्ते। माँ, ये देखो, घेवर का डब्बा भी भेजा है म्हारी मम्मी ने तो, मलाई वाला घेवर का डब्बा। ल्यो थे, घेवर को डब्बो ही भेज्यो है, हैं? भाई, भाई, ब्याण जी, ब्याण जी है, काई केऊं है ना ब्याण जी ने मैं। मन्ने पसंद है पछे। देख्या जीजी, म्हारी मोटोड़ी बीनणी का पीरिया है, कितो खर्चो करियो है। मैं तो कहूँ, गनायत मिले तो इस्या मिले, मोटोड़ी बीनणी का पीरिया मिले जिस्या है। नी तो ये भिखारी ज्यान का गनायत तो नी मिले तो चोखा जीजी हो। कोई बार तिवार बेटी के सासरे की पुगाबा में, की देबा में, करबा में, जाणे ही कोनी, ए है। माँ, छोटोड़ी बीनणी का मुंडा देखो, फलका वे जेड़ा होई गया है। छोटी, तू देख सामान है, सामान बहुत बढ़िया भेजो थारे ब्यान जी। मने थोड़ो सो काम याद आयगो, मैं आऊं पाछी है, 1 मिनट, एक थोड़ी सी देर में आऊं पाछी है बाहर। अरे, अरे, आया तो हाँ जीजी, सीध जाओ पाछा। जीजी पाछा काई सीध गया है। मन्ने तो लाग रहा है जीजी बाई को भी जलन हो गई म्हारे कपड़े और सब देख करके। भाई मोटोड़ा बीनणी हो, थाकी माँ तो बेजा चोखो सामान भेज्यो है। म्हारा तो घणा घणा राम राम कीजो थाकी माँ ने। बेटा तो घणा ही दो परणाया हूँ, पर ब्याण तो एक ही चोखी मिली है बस। मोटोड़ा बेटा की सासू इसी ब्याण मिली है, काई बताऊं। थाकी किस्मत तो घणी चोखी है माँ, जको म्हारी मम्मी जेड़ी ब्याण मिली है थाने। मम्मी जी, थाने ध्यान तो है कि म्हारे पीर के मायने म्हारी माँ है कोनी, फेर ये सब ताना क्यों मारो मने? माँ कोनी तो काई हुयो, बाप तो जीवतो बैठो है थाको हाल, हैं? बाप ये सब चीजां के मायने कोनी जाणे मम्मी जी। बाप नी जाणे तो काई हो, भोजाई तो जाणे ही है, हैं? भाई भोजाई पीर के मायने दो दो बैठा है, हैं? और बाप और बैठो है, जाणे क्यों कोनी? सब जाणे है, सब जाणे। प्रभु के भिखारी कठे का। मम्मी जी, भोजाई के मायने और माँ के मायने फर्क होया करे। जेठाणी जी के पीर के मायने बेकी माँ हाल जीवती बैठी है। बे चावे जियां, चावे जणे के वास्ते सब कुछ भेज देवे, तिवार विवार सब कुछ। नहीं भेजे तो ए जिद करर भी मंगा सके। पर मैं पीर के मायने कुणूं जिद करूं मम्मी जी? माँ होती तो बिने ही जिद करती कि म्हारे तीज भेज। माँ है कोनी तो किने केऊं मैं? भोजाया के सामने जिद कोनी करीजे मम्मी जी। भाभी को मन होई तो वा भेज दे, नहीं होई तो मैं कोई जबरदस्ती कोनी केऊं बेने के भेजो ही भेजो। रेबा द्यो ने, थे तो रेबा ही द्यो छोटोड़ा बीनणी, एने फालतू की सफाइयां तो देवो ही मत थे। जी हुया करे, करबाळा घणा ही करे, भाई भोजाई काई करे कोनी की, घणा ही करे भाई है, पर बे की देबो ही कोनी चावे। और नी तो थाकी माँ जीवती जण किस्या इस्या देवा आप चाहे, जण किस्या इस्या थे बेस ल्यावा, जाणा कोनी की पछे थाने काई मैं, है, देखेड़ा कोनी की काई जको है। अब रेबा द्यो थे ने, म्हारा तो केऊं ने करम ही फूटगा जको थाके ज्यान की बहू मिली है। करम तो थारी बीनणी का फूटगा छोटी। हाँ, और नहीं तो काई, थारी ज्यान की सासू जो मिली है इने। माँ को ऐसे कह दिया। सच में छोटोड़ा बीनणी, करम फूटगा थांका तो, जको इयाण की सासू मिली है थाने, हैं? जकी एक बहू का पीर हूं आयोड़ो सामान दिखा दिखा और थाने इत्ता ताना मार री है। सच में छोटी, इयाण की सासू मिली है छोटोड़ी बीनणी ने, देख। जीजी, इयां काई केवो थे? खैर छोड़ छोटी, मैं जको कहणो हो कह दियो। ओ देख मैं काई लेर आई हूँ, देख। ले छोटी, पकड़ ओ सामान। सामान? ओ तीज को सामान है छोटी। इके मायने कपड़ा, घेवर, चूड़ियां, सब कुछ है छोटोड़ी बीनणी के वास्ते, मारी तरफ हूँ। हरियाली तीज को सामान। ले पकड़। छोटोड़ी बीनणी के वास्ते जीजी बाई सा तीज लेके आए हैं। अरे, इयां काई देख री है? सिर्फ छोटोड़ी बीनणी के वास्ते ही सामान कोनी है, थारे वास्ते भी ड्रेस है इके मायने, छोटोड़ी बीनणी की सासू के वास्ते भी ड्रेस है, जेठाणी के वास्ते भी है। जेठाणी का पीर हूं तो देवराणी के वास्ते कोनी आई, पर छोटोड़ी बीनणी की माँ की तरफ हूं बीकी जेठाणी के भी ड्रेस है। ले पकड़। पर थे क्यों लेर आया हो तो जीजी? क्योंकि बहू और बेटी एक ही समान होवे छोटी। अगर घर के मायने दो बहुआं है, तीन बहुआं है, एक बहू का पीरिया ज्यादा करे, एक बहू का पीरिया की कर कोनी सके, तो इको मतलब ओ कोनी है बी बहू ने बात बात पर ताना मारां, बीने आडा टेडा बोल सुणावां। थारी मोटोड़ी बीनणी के पीर हूं घणा चोखो चोखो सामान आ रियो है, बीकी माँ बहुत बढ़िया बढ़िया सामान भेज रियो है, तो तू बीने देख देख कर बहुत राजी हो री है। छोटोड़ी बीनणी का पीर हूं तो कोई सामान लेर आबा वालो है कोनी, तो इको मतलब ओ कोनी कि छोटोड़ी बीनणी ने बात बात पर ताना मारां, बीने बात बात पर नीचो दिखावां। सबका पीर एक ज्यान का कोनी होया करे छोटी, सबका पीर अलग अलग होया करे। लेकिन सासू के वास्ते तो सगळी बीनणियां एक बराबर ही होणी चाहिजे। ओ फर्ज तो तन्ने निभाणो चाहिजो हो, तन्ने कहणो चाहिजो हो कि कोई बात कोनी छोटोड़ा बीनणी, अगर थाका पीर हूं कोई सामान नहीं आयो है तो मैं थाके वास्ते ड्रेस लेर आऊं, मैं थाके वास्ते हरी चूड़ियां लेर आऊं, मैं थाके वास्ते घेवर लेर आऊं। पर नहीं, तू ए सब बातां तो कोनी कह री, उल्टो मोटोड़ी बहू के साथ मिलर छोटोड़ी बहू ने ताना मार री है, हैं? तू बीने नीचो दिखा री है। छोटी, काई फर्क पड़ जाई अगर जकी बीनणी के माँ नहीं है, अगर थे सासू ही बीकी एक माँ के रूप में बन जाओ तो काई फर्क पड़ जाई? कदे कदे है ना, ई लालच ने थोड़ो सो साइड में रख दिया करो, इतनी लालची मत बण्या करो। जकी बहू के पीर हूं चोखी चोखी चीजां आ री है, चोखा चोखा बेस आ रिया है, बिने तो इयां मान देवो, बिने तो इयां लाड देवो, मारे तो बस मोटोड़ी बीनणी, मारे तो बस मोटोड़ी बीनणी। और जकी बीनणी के पीर हूं कोई कीं आबाळो कोनी, ध्यान है कि बठूं कीं कोनी आबाळो है, जण बिने थे बात बात पर दुत्कारता रहो। एक बात मत भूल छोटी, के दिन तो बीत जावेला, पर थारी ये जकी बातां है ने, थारा ये जका शब्दां का बाण है ने, ए कदे कोनी मिटेला मन के मायनूं। चाहे कोई बहू का पीरिया अमीर हुओ, चाहे कोई बहू का पीरिया गरीब हुओ, सासू के वास्ते सब बहुआं एक बराबर होणी चाहिए। ओ फर्ज तन निभाणो हो, पर तू कोनी निभायो। खैर कोई बात कोनी, मारे वास्ते ही छोटोड़ी बीनणी बेटी के बराबर ही है। ई वास्ते मैं ले आई बीके वास्ते तीज को सामान, ताकि तू अब बिने ताना नहीं मारे जू। थारी मोटोड़ी बीनणी के आयो है ने जियां, बियां ही छोटोड़ी बीनणी के भी आएगो। ले पकड़। नहीं, नहीं जीजी, सामान की जरूरत कोनी। थे सही कहो, मारू ही गलती होगी। मैं ही कीं ज्यादा ही कह दियो छोटोड़ी बीनणी ने। आगे हूँ ध्यान राखूं, सामान की जरूरत कोनी, मैं ले आऊं छोटोड़ी बीनणी के। छोटी, पीर के मायने माँ बाप जीवता होवे जण अलग बात है, मायतां के गिया पछे अलग बात होवे। ई चीज ने समझणो चाहिए और ई चीज ने देख कर ही बहुआं के साथे व्यवहार करनो चाहिए। खैर कोई बात कोनी, ओ मैं मारी खुशी हूँ लेर आई हूँ, हैं? ले पकड़।